अस्सलाम वालेकुम नाज़रीन, साइट में भलीकार आऊँ मैं अमां सां गॾु नाज़िया मीर। नाज़रीन, 9 मई वारे केसनि में सज़ाउनि जी सुनामी आयल आहे। उन सुनामीअ खे चैलेंज करण जो ऐलान कियो आहे पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जो। इहो चवणु आहे त जमहूरियत मथां वार आहे, जमहूरियत ते हिन खे असीं हमलो सम्झूं था। गॾोगॾु हिकु भेरो ॿीहर अपील कई आहे पाकिस्तान तहरीक इंसाफ़ त जिन वटि इख़्तियार आहिनि, जेके फ़ैसिला साज़ आहिनि, असां उन्हनि खे रिक्वेस्ट था कयूं, अपील था कयूं त हू असां सां वेहनि, असां सां ॻाल्हाइनि, असांजी ॿुधनि। ऐं जेको कुझु असीं कंहिं तकरार में नथा वञणु चाहियूं, नई 5 अगस्त ते असीं कंहिं क़िस्म जो को तशदुद जो रस्तो वठण जी ॻाल्हि सोचूं पिया, असां सां वेहनि ऐं असांजी ॻाल्हि ॿुधी वञे। उनखां सवाइ नाज़रीन, APC जेका थी आहे ऑपोज़िशन जी, अव्हांखे गुज़िरियल ॾींहुं ज़रूरु इहा ॼाण हूंदी त गुज़िरियल ॾींहुं APC थियणी ही ऑपोज़िशन जी, जंहिंमें हुकूमत त शरीक नाहे थी, पर उन सां गॾोगॾु ऑपोज़िशन जो इहो चवणु आहे त असांजी रस्ता रोक कई वई, असांखे इजाज़त न मिली। जंहिं होटल में असांजी बुकिंग हुई उहा बि रद्द थी वई आहे, पर हिन समूरनि रुकावटुनि बावजूदि ऑपोज़िशन पंहिंजी APC करण में कामयाबु वई आहे। उन APC खे ॿियो ॾींहुं आहे। हाणे कुझु देरि अॻु नाज़रीन हिकिड़ी गॾियल पधिराई बि जारी कई वई आहे, जंहिंमें इहो जेके मुतालबा कया विया आहिनि त मुल्क अंदरि जारी फस्ताइत ऐं इंतकाम खे ख़तमु करण जो असीं सभु मुतालबो कयूं था। बानी PTI ऐं बुशरा बीबीअ जी जेका आज़ादी आहे उनजो मुतालबो करे थी ही APC। उनखां सवाइ बानी PTI ऐं बुशरा बीबी जा जेके केस आहिनि इस्लामाबाद हाई कोर्ट में असीं लॻाइण जो मुतालबो कयूं था। क़ौमी असैम्बली ऐं सेनेट जे ऑपोज़िशन लीडर्स ख़िलाफ़ फ़ैसिले जी मज़म्मत कयूं था। हिन वक़्तु पाकिस्तान जी समूरनि जमायतुनि में मिसाक जमहूरियत जी ज़रूरत आहे। हिकिड़ो नओं आइनी मुआहिदो अणटर बणिजी वियो आहे। नाज़रीन, ही गॾियल पधिराई आहे ऑपोज़िशन जी। उनखां सवाइ जेको हुकूमत जो मौक़िफ़ साम्हूं अचे पियो, हुकूमती अॻुवान आजियां कनि पिया इन्हनि फ़ैसिलनि जी। उनजो इहो चवणु आहे त हिननि फ़ैसिलनि जे अचण खां पोइ हिकु मिसाल क़ाइमु थियो आहे। आईंदा केर बि अहिड़ी हरकत करण जी न सोचींदो जेको कुझु मुल्की इदारनि जे हवाले सां कयो वियो। उन हवाले सां नाज़रीन प्रोग्राम में गुफ़्तगू कंदासीं। हिकिड़ी ॿी डेवलपमेंट बि साम्हूं आई आहे जंहिंजो खे तमामु घणो वेलकम कयो पियो वञे त पाकिस्तान ऐं अमेरिका जे लाॻापनि खे वठी करे तमामु घणी जेके हिन वक़्तु डेवलपमेंट्स थियनि पियूं, उन में जेको वापारी मुआहिदो थियो आहे। हाणे जेके पाकिस्तानी शयूं हूंदियूं अमेरिकी मार्केट्स में उन्हनि खे सस्ते अघ ते रखियो वेंदो, टैरिफ में घटिताई थींदी। ऐं जेका टैरिफ जे हवाले सां जेका ख़बर साम्हूं अचे पई त न रुगो भारत खां, पर जेके असां रीजनल कॉन्टेक्स्ट में ॻाल्हायूं त पाकिस्तान खे तमामु वॾी रिआयत ॾिनी वई आहे। 29% मां घटाए करे 19% थिए, यानी 10% घटिताई कई वई आहे पाकिस्तान जे टैरिफ में। ऐं उन हवाले सां बि नाज़रीन खे तमामु घणो सुठो श्रवण ॾिठो पियो वञे। हिन वापारी मुआहिदे जे हवाले सां ॼाणायो पियो वञे त हीउ जेको तमामु बहितर क़दम आहे, हिन सां पाकिस्तान खे तमामु घणा ॿिन्ही मुल्कनि जे लाॻापनि खे बि हथी मिलंदी ऐं गॾोगॾु पाकिस्तान जी मईशियत खे बि तमामु घणो हिकिड़ो सुठी सपोर्ट मिलंदी। हिन समूरनि मामलनि ते नाज़रीन गुफ़्तगू कंदासीं। जेको पैनल मूंसां गॾु मौजूदु आहिनि जो तारुफ़ सां कराईंदुमि। कराची स्टूडियो में मूंखे जॉइन कियो आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी जा सीनियर अॻवान ऐं अॻूणा सेनेटर डॉक्टर करीम ख्वाजा साहब मूंसां गॾु हिते मौजूदु आहिनि। पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जी अॻूणी MNA नुसरत वाहिद साहिबा वीडियो लिंक ज़रिए मूंसां गॾु अॼोके प्रोग्राम में शरीक आहे। उनखां सवाइ नाज़रीन सीनियर कानूनी माहिर आहिनि, तजिया निगार आहिनि जावेद काजी साहब, वीडियो लिंक ज़रिए हिन प्रोग्राम जो हिसो आहिनि। ऐं सभिनी खे भलीकार ऐं ॿियनि गेस्ट जी इजाज़त सां करीम साहब गुफ़्तगू जो आगाज़ अव्हां खां कयां थी। जेके मामला साम्हूं अचनि पिया, APC जी पधिराई अव्हां ॿुधी ऐं APC ॼाणाए थी त असीं मज़म्मत बि कयूं था ऐं गॾोगॾु मुतालबो कयूं था त हीअ जेके समूरा मामला आहिनि इन ते अखि पटी वञे, ॾिठो वञे। पाकिस्तान तहरीक इंसाफ़ हिकु भेरो ॿीहर अपील कई आहे, पर हुननि वरी इहा ॻाल्हि रखी आहे त सियासी माण्हुनि सां ॻाल्हि ॿोल न थींदी। जिन वटि फ़ैसिला करण जी इख़्तियार आहे, क़ुवत आहे, उहे ई असां सां वेही ॻाल्हाइनि। असीं रिक्वेस्ट था कयूं। छा चवंदो आहे? तव्हांजो जेको जवाबु आहे उन जवाबु असांजे साम्हूं जेके हालतूं जॾहिं शहीद भुट्टो खे लाथो वियो हो ऐं पोइ वरी भुट्टे साहिब खे शहीद कयो वियो, उन खां पोइ MRD जेका ठही हुई, मूवमेंट फॉर द रेस्टोरेशन ऑफ डेमोक्रेसी, उहो नो डाउट उनमें जेको मेजर रोल बेगम नुसरत भुट्टो जो हो ऐं पीपल्स पार्टी जो हो। उनमें पीपल्स पार्टी में उन वक़्तु प्यारली अलाना साहब हुआ ऐं उहो इतफ़ाक़ सां मुंहिंजे फैमिली जा जेके बुज़ुर्ग हुआ। त उन वक़्तु इहा हालत हुई त बेगम नुसरत भुट्टो ऐं शहीद बेनज़ीर भुट्टो न चाहींदे इहो इतिहाद ठहियो। हेसि ताईं जो बेगम नुसरत भुट्टो चवंदी हुई त हीअ मजबूरन असीं इतिहाद पिया कयूं, इहे माण्हुनि सां हथ पिया मिलायूं जेके भुट्टे जे शहादत या क़तल में शरीक हुआ।
पर पीपल्स पार्टी इहो ज़हर जो प्यालो पीतो ऐं यकीनन उहो जेको इतिहाद 81 में ठहियो ऐं उनजा रिज़ल्ट 88 में आया। हाणे हीअ असां लाइ ईअं त पीपल्स पार्टी चाहिया त ईअं चया त बाबा ज़ियाउल हक़ सां असां ॻाल्हाईंदासीं, त पीपल्स पार्टी इहो त कोन कयो की अमृत सां आमिर सां ॻाल्हायूं, उन्हनि डेमोक्रेटिक पार्टीज़ सां ॻाल्हायो ऐं उहे डेमोक्रेटिक पार्टीज़ उन्हनि मां वधि में वधि 83 जी MRD तहरीक में बि आया, पोइ 86 जी तहरीक में बि आया ऐं तहरीक हली। त आउं शुरू खां सम्झां थो त जेके पाकिस्तान जा हालत डेवलप पिया थियनि उनमें बिल्कुलु हिकिड़ो जेको मुआहिदे इमरानी या जेको चार्टर ऑफ डेमोक्रेसी जेको शहीद बीबी ऐं नवाज़ शरीफ़ साहब कयो हो, हाणे उनखे एक्सटेंड करण जी ज़रूरत आहे। जेके पॉलिटिकल पार्टीज़ बि चवनि ऐं ॿियूं जेके उन में शरीक न हुयूं उनखे शरीक करणु ज़रूरी आहे, जंहिंमें PTI हिकिड़ी पॉपुलर वोट बैंक आहे पाकिस्तान सॼे में। ॿी ॻाल्हि आहे जेके डेवलपमेंट्स थियूं आहिनि एज़ अ डेमोक्रेट्स, एज़ अ कॉन्शियस पर्सन, उन सां आउं नाख़ुशि आहियां ऐं असां जेका स्ट्रगल कई हुई, जेका भुट्टे साहब सेखारी हुई, उहो उन स्ट्रगल में इहा चीज़ कान्हे। त हीउ जेको पदरनामो आयो आहे त उनखे बिल्कुलु तहरीक इंसाफ़ जी इहा जेका पॉलिसी आहे ऐं इमरान ख़ान जी, त असां जेको आहे सो पॉलिटिकल पार्टी सां कोन ॻाल्हाईंदासीं, ॿियनि सां ॻाल्हाईंदासीं, त उहो हिनजी ग़लति पॉलिसी आहे ऐं उन में को ख़ातिर खा रिज़ल्ट्स कॾहिं कोन ईंदा। अगरि पाकिस्तान जी डेमोक्रेसी खे हलाइणो आहे त पॉलिटिकल फोर्सिस चीज़ूं अॻियां वधाईंदियूं आहिनि। कॾहिं बि ईअं कोन थियो जो महात्मा गांधी ऐं काइद अज़म मोहम्मद अली जिन्ना बि पॉलिटिकल प्रोसेस ते बिलीव कंदा हुआ ऐं जवाहरलाल नेहरू वारा, उन्हनि बि जेको आहे सो गुफ़्त शनीद मुस्लिम लीग सां कांग्रेस कई, कांग्रेस मुस्लिम लीग सां कई ऐं तॾहिं कमु हलियो अॻियां। ऐं नेल्सन मंडेला जेको अफ्रीकन नेशनल कांग्रेस जो हेड हो, एपेथाइट गवर्नमेंट हुई, उन बि सभिनी पॉलिटिकल प्रोसेस ते उन यकीन रखो ऐं ॻाल्हि अॻियां वधियूं। दुनिया जी तारीख़ इहा ॿुधाए थी त पॉलिटिकल फोर्सिस ई तब्दील आणे सघनि थियूं। हीउ जेको इमरान ख़ान वारा जेके ॻाल्हियूं कनि पिया, उहो मुंहिंजे ख़्याल वज़नदार कोन्हनि। बाक़ी इहो आहे त सफ़रु इलाही वॾो आहे ऐं रस्तो बि कठिन आहे ऐं इन प्रोसेस में जेको कुझु थिए पियो, जेका पॉलिटिकल पार्टी सपोर्ट थियूं कनि, उन्हनि जो वरी जीअं MRD जी तहरीक हली, उनमें हिकिड़ी पॉलिटिकल पार्टीज़ उहे हुयूं जिन ज़िया जी हिमायत कई ऐं हिकिड़ी पॉलिटिकल पार्टीज़ उहे हुयूं जेके MRD में हुयूं जिन ज़िया जी हिमायत कई, उहो 88 जी इलेक्शन में वाइप आउट थी वियूं। असीं बि सम्झूं था एज़ अ डेमोक्रेट त असां कंहिं अहिड़े प्रोसेस में जंहिंमें असीं वाइप आउट थी वञूं या पाकिस्तान जो जेको कॉन्स्टिट्यूशन मस्क थी वञे, या 85 जी इलेक्शन में जेके कुवतूं आयूं ऐं उहे कुवतूं 88 में ख़तमु थी वियूं, त आउं सम्झां थो त मोहतरमा फ़ातिमा जिन्ना जी जेका इलेक्शन हुई, उनमें उहे माण्हू बि हुआ जिन मोहतरमा जी फ़ातिमा जिन्ना जी मुखालिफ़त कई, पर उन्हनि खे अॻिते हली करे इलाही नुक़सानात थिया। त पाकिस्तान जी तारीख़ खे तव्हांखे इन पैमाननि में इन चीज़नि जे हिसाब सां ॾिसणो पवंदो। बलूचिस्तान में इंसर्जेंसी ऐं ओजन ते आहे, ख़ैबर पश्तूनख़्वा में जेके हालात के सेटिस्फाइड कोन्हनि, बदअमनी लॻी पई आहे, त इन वक़्तु वफ़ाक़ खे पॉलिटिकल फोर्सिस कठो करे सघनि थियूं। ठीकु, वफ़ाक़ खे मां जीअं ॻाल्हि कई त पॉलिटिकल प्रोसेस ई वे फॉर्वर्ड आहे ऐं उहो ई हिन वक़्तु जेके जिन हालतुनि जो बि ज़िक्र कयो पिया आहे, जेके आहे जेका ऑपोजिशन ज़िक्र करे पई, उनजो हल उन में लिखल है। हमारी गाल के अग्ञा बढ़ाइंदसि। नुसरत भाई साहब, आपकी तरफ आऊँगी और इस वक्त जिस कड़े वक्त का, मुश्किल वक्त का पाकिस्तान तहरीक इंसाफ शिकार है, अभी डॉक्टर करीम ख्वाजा साहब भी इन्होंने जिक्र किया कि ये ऐसा मुश्किल वक्त पाकिस्तान पीपल्स पार्टी ने भी देखा, दूसरी पार्टियों का भी वो बता रहे हैं कि उन्होंने भी देखा
लेकिन इसके साथ साथ वो ये कहते हैं कि अगर वो उससे बाहर निकलने में कामयाब हुए या अगर पाकिस्तान तहरीक इंसाफ इस वक्त इस मुश्किल वक्त का से निकल सकती है या मुकाबला कर सकती है तो उसका वाहिद हल पॉलिटिकल प्रोसेस है। क्या कहेंगे आप? आज अपने प्रोग्राम में मुझे इनवाइट करने का। देखें, बात बिल्कुल सही है। जितना मुश्किल वक्त इस पार्टी के ऊपर आया है शायद ही किसी पार्टी ने कभी देखा हो। जमानत ने बहुत ज्यादा ज्यादतियां की है, बहुत लोगों को कोड़े मारे, बहुत बुरे हालात थे उसके जमाने में, और लेकिन उसने औरतों के ऊपर हाथ नहीं उठाया, उसने दीवारें नहीं फैलाई, उसने बच्चियों और औरतों को इस तरह मुंह पे थप्पड़ नहीं मारे, सड़कों पे नहीं घसीटा, बालों से पकड़ के नहीं घसीटा, और फिर उनको जेलों में डाल के किस किस तरह रखा गया है कि वो सारा दिन पुलिस की गाड़ी में बिठा के उनको पूरे लाहौर के चक्कर लगवाए जा रहे हैं, और फिर ले जाके धूप में गाड़ी खड़ी कर दी जा रही है। आपको पता है वो टीम की गाड़ी होती है, और रमजान है और पानी तक नहीं वो पी सकती बच्चियां, वो बच्चियां ही हैं, उनको और क्या कहा जाए कि वो किस तरह से मुश्किलें उठाई हैं। कौन सा ऐसा जो जज्बा है इंतकाम का वो ठंडा नहीं हो रहा कि एक पार्टी ऐसी जो कि 180 वोटों से जीती हुई, उसको उठा के आप बैक बर्नर्स पे लेके चले जाते हैं, उसके सारे लोगों को हरा देते हैं, या किसी न किसी तरह फॉर्म 47 से फॉर्म 45 से फॉर्म 47 पे कन्वर्ट करने के बाद आपके पास 2/3 मेजॉरिटी हो जाती है। फिर आप जितनी रिजर्व सीटें हैं वो सब की सब ले लेते हैं, एक भी रिजर्व सीट नहीं मिलती हम लोगों को। केपी में देख लेंगे 90 आपके एमपीएस हैं और एक भी आपके पास रिजर्व सीट नहीं है। इसी तरह बाकी सूबों में सब कुछ मिल गया, लेकिन दिल की तस्कीन नहीं खत्म हो रही। डॉक्टर यास्मीन जैसी जो खातून है, जो कि कहते हैं कि आधा लाहौर उनके हाथ से पैदा हुआ है, इस कदर वो एम्पैथेटिक खातून है कि उनके बारे में था कि अगर किसी औरत के पास पैसे नहीं है तो वो डॉक्टर यास्मीन के पास चले जाए। ये उस वक्त की बात है, सियासत से उनका कोई ताल्लुक नहीं, उस वक्त से वो लोगों के लिए कर रही है, लेकिन सजा भुगत रही है। क्यों? क्योंकि उन्होंने टीवी पे बैठ के भाई साहबा भी डॉक्टर करीम खान साहब ने भी कहा कि, और बाकी जो दूसरे मुबस्सिरीन हैं उनकी भी ये राय रही है, खुद आपके पार्टी के बहुत सारे रहनुमा भी ये कहते नजर आए कि खुद इसमें पीटीआई का भी बहुत बड़ा हिस्सा है। ये जो मुश्किल इस वक्त पीटीआई पर पड़ी है, इस आन पड़ी है जो मुश्किल, उसमें पीटीआई का भी हिस्सा है। तो इससे कितना एग्री करती हैं आप जो बात डॉक्टर करीम साहब कह रहे हैं कि पॉलिटिकल प्रोसेस में अभी भी जो पॉलिसीज पीटीआई की हैं वो फायदा नहीं देंगी, पीटीआई को नुकसान मजीद पहुंचाएंगे? आप एग्री करती हैं इस बात से? ये है कि बातचीत इंसान किससे करे? इन पार्टी से जो कि फॉर्म 47 से आके इन्होंने कब्जा किया हुआ है पूरी सियासत के ऊपर, तमाम समियां हायर हुए, चलो जो भी हैं वो सब के सब फॉर्म 47 के हैं, जो इस वक्त मिनिस्टर्स भी हैं और प्राइम मिनिस्टर भी हैं और सीएम भी हैं और अल्लाह जाने क्या क्या है। कोई एक बंदा ऐसा तो नहीं है ना जो अपने आप से जीत के आया हो और उसको कोई सीट मिली है, कुछ मिली है। तो इसमें हमारी खता ये है कि हम इनको, हालांकि वो सब कुछ कर रहे हैं, जो वो चाहते हैं वो कर रहे हैं, लेकिन उसके बावजूद क्या हम आवाज उठाने जोगे भी नहीं है कि हम कहें कि ये गलत हुआ है। या खान साहब अगर वो ये बात करते हैं, इमरान खान साहब, कि मैं इनसे बातचीत नहीं करूंगा, बातचीत उनसे करूंगा जो मैटर करते हैं, जो फैसले करते हैं, जो सब कुछ करते हैं, क्योंकि इनके हाथ में तो कोई चीज है नहीं ना। आपको पता ही है, सबको पूरी दुनिया को पता है। लेकिन साहब फिर अभी हमने कुछ दिन पहले सेनेट के हवाले से इलेक्शन में देखा, केपी के अंदर हमने देखा कि इन्हीं लोगों से बातचीत भी हुई। उस वक्त पीटीआई को शायद शिकस्त नजर आ रही थी या कोई मसला था या कोई और बात थी, लेकिन बातचीत तो इन लोगों से हुई। बिल्कुल बातचीत हुई, इसलिए कि आप ये देखिए कि एक पार्टी जो 5 सीटें जीती हुई है, जो एक्चुअली 5 नहीं थी, फॉर्म 47 पे मिला के 5 सीटें थी, उसको 10 सीटें रिजर्व की दे दी जाती है। फिर दूसरी पार्टी जो 5 सीटें ही जीती हुई है उसको 7 सीटें दी जाती है। अब ये दोनों चले जाते हैं, जी हम अदालत में जा रहे हैं, हम जाके उसको 10 क्यों दिए, हमें 7 क्यों दिए। जब इस तरह की चीजें हो रही होंगी, और हमारी पार्टी ने बातचीत इसलिए की कि हमने एक्चुअली गड्ढापुर साहब ने अपनी 1 सीट या 2 सीटें इन लोगों को दी हैं कि चीजें एमिकेबली हो जाए, लड़ाई झगड़ा ना हो। आपको पता ही है केपी में किस किस्म का इस वक्त दहशतगर्दी फैली हुई है, सारी चीजें हुई हुई है। इन तमाम चीजों के बीच में उनका ख्याल ये था कि वो इनके साथ अच्छे तरीके से बातचीत करके इनको अपनी सीटें भी देके चीजें ठीक हो जाएंगी, लेकिन ऐसा हो नहीं रहा। आपको पता है ऐसा हो नहीं रहा। कुछ भी कर लें, जहां तक इमरान खान साहब की बात है वो कभी भी कॉम्प्रोमाइज नहीं करेंगे। हाँ, उनकी पार्टी के बाकी लोग शायद थोड़ा बहुत कॉम्प्रोमाइजिंग उस पर चले जाते हैं, लेकिन फिर भी फैसला इमरान खान साहब नहीं करना है, चाहे उसमें हमारी हार हो चाहे हमारी जीत हो।
इससे हमें फर्क नहीं पड़ता, क्योंकि हमारे लीडर अपनी जगह पे बिल्कुल खड़ा हुआ है, वो एक इंच हिलने के लिए तैयार नहीं है। वो सिर्फ चाहता है कि अदालतें सही काम करें, सही फैसले करें, और उससे मुझे रिलीज मिले, ना सिर्फ मुझे बल्कि मेरे बाकी जो सियासी कैदी हैं उनको भी। तो हमारी तरफ से तो कोशिश जारी है, लेकिन असल में जो रिवेंज का एक इन लोगों के अंदर वो चीज आई हुई है कि क्योंकि इस शख्स ने, जो इसका नाम इमरान खान है, इसने पूरी दुनिया को बता दिया कि हम करप्ट हैं, हम चोर हैं, डाकू हैं, हमें इसका बदला लेना है। तो बदला ले रहे हैं, वो देखें कितना लेते हैं, क्योंकि ये तो हम सबको पता है ना कि मारने वाले से बचाने वाला बड़ा है। कब तक करेंगे, कितना करेंगे, आप देख लें। जरताज गुल बेचारी, शंदाना गुलजार, उसके अलावा और कितनी सारी हमारी औरतें, सब की सब उनको 10-10 साल की सजा होगी क्या कि पीटीआई में। हमारी टोटल जो गलती है वो ये कि हम पीटीआई में, बस इसके अलावा कुछ भी नहीं है। कोई हम में से दहशतगर्द नहीं है, कोई हम में से ऐसा नहीं है जो गलत काम कर रहा हो, जो मुल्क को नुकसान पहुंचा रहा हो या नुकसान पहुंचाने का सोच रहा हो। लेकिन ठीक है, बस हम अब जो वक्त आया हुआ है वो गुजारना है, चाहे वो जेल के अंदर पॉइंट टेकन। नुसरत भाई साहब, जावेद काजी साहब की तरफ जाने से पहले आपने कहा कि ऐसी कोई बात नहीं जिससे मुल्क को नुकसान पहुंचाने का अंदेशा तो पिछले गुज़िश्ता कई दिनों जो एक्स पर जो पोस्ट चलती रही हैं या जो सोशल मीडिया पर आती रही हैं, उस पर भी उसमें तो बड़े वाज़ेह अंदाज से सब कुछ लिखा गया। और अभी कल ही की एक डेवलपमेंट, एक ख़बर है कि फेटफ में एक बार फिर से पाकिस्तान का नाम ग्रे लिस्ट में डालने के लिए भारत की जानिब से दरख्वास्त की गई है फेटफ को। और इसमें जो सबूत के तौर पर जो पेश किया गया है वो अली अमीन गंडापुर साहब का एक बयान है तालिबान से रिलेटेड, वो पेश किया गया है सबूत के। इस बुनियाद पर पाकिस्तान का नाम फिर से फेटअप में डाला जाए, ग्रे लिस्ट में डाला जाए। आपकी बात को आगे बढ़ाऊंगी जावेद काजी साहब। अवां कीअं छा चवंदो सज़ाउनि जी जेका सुनामी आयल आहे, हिन में अञा ॿिया कंहिंजा नाला हिन वक़्तु असां ॾिसूं था त समूरी पीटीआई जी जेका पार्लियामानी क़यादत आहे हिन वक़्तु उहा फारिग थी चुकी आहे। ॿियो कंहिंजो वारो ईंदे ॾिसो पिया। बानी पीटीआई जे हवाले सां छा ॾिसो पिया वहाँ, ऐं गॾो इहो बि ॿुधायो त छा नज़र अचे पियो हिन एग्ज़िस्टिंग पॉलिसी जे हूंदे पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जो मुस्तक़बिल अवांखे? पाकिस्तान तहरीक इंसाफ़ की तारीख़ तव्हांजे साम्हूं पई आहे। 2011 खां हिन जो तमामु तेज़ सां वधण थियो। 2014 में तव्हां जो किरदारु ॾिठो, ऐं 2017 वारी इलेक्शन आहे उहा त हिन लाइ तमामु वॾी विंडफॉल हुई। जेका अॼु ॻाल्हि सम्झण जी इहा आहे त असांजे स्ट्रक्चर में हिकिड़ी डेमोक्रेटिक फोर्सिस हूंदियूं आहिनि ऐं हिकिड़ियूं नॉन डेमोक्रेटिक फोर्सिस हूंदियूं आहिनि। जॾहिं पाकिस्तान पीपल्स पार्टी या आई त नवाज़ शरीफ़ जो छा किरदारु तव्हांखे ख़बर आहे, ऐं इहे ॿई पाण में विढ़ंदे विढ़ंदे नेठि वञी चार्ट ऑफ डेमोक्रेसी ते पहुता। ऐं हुन खां पोइ वरी जी शहादत थी वई त वरी नवाज़ शरीफ़ जी शक्ल में या पीपल्स पार्टी शक्ल में डेमोक्रेटिक फोर्स हुई, पर इन जो वरी जेको अपोज़िट हो, जेका 90 जी ॾियारी में नवाज़ शरीफ़ कंदो या IGI कंदी, उहा PTI कंदी हुई। ऐं PTI बिल्कुलु जेको आहे डेमोक्रेटिक फोर्सिस खे पाकिस्तान में तमामु वॾो झटको लॻल, उनखे तव्हांजे साम्हूं पई आहे। हुनजो ॿी टीम हुई इस्टेब्लिशमेंट जी, ऐं टिनी जेका आहे सा ट्राई करी डेमोक्रेसी जा जेके तमामु घणो हुनखे डैमेज कई, ऐं पूरी हिकिड़ी ऑनस्लॉट थी हुन में जेका आहे सा हाइब्रिड डेमोक्रेसी जी नई एब्रीविएशन सां साम्हूं आई। या काल्ह ताईं जेको सिधो मार्शल लॉ लॻंदियूं हुयूं या मुशरफ आहे वरी पोइ वरी का ठाहींदो या इक़्तिदारी पार्टी, पर हेल्थ जेको आहे सो का ज़रूरत ई कान हुई, सॼो आइन जे अंदरि ई कवर अप पियो थियो। ऐं पोयां हुनजी जेका आहे सा फिडल जेका आहे सा KPL आई, उहा तव्हांखे ख़बर आहे। त उन खां पोइ इहे जेके डेमोक्रेटिक फोर्सिस हुयूं, सरदारी साहब वारी पार्टी ऐं नवाज़ शरीफ़ या शहबाज शरीफ़ वारी पार्टी, उन्हनि जो असीं पोइ साॻियो कमु कयूं। जेका हिकदार जेको आहे सो सभिनी खे खपे थो। हिकिड़ी शुरफा आहे, उहा शुरफा जेका आहे जेका वॾी प्रोसेस करे कोन बणी आहे शुरफा, पर ताईं जेके बि इलेक्टोरल पॉलिटिक्स आहिनि उहे इक़्तिदार खां ॿाहिरि रही कोन था। पीपल्स पार्टी 10-20 साल इक़्तिदार खां ॿाहिरि न थी, सिंधिया वॾे रास्ते भलिया वेंदा हुन मां निकिरी। इन करे इहो लाज़िम थियो पए त इहा पार्टी जेके इक़्तिदार में रहनि। हाणे हुनजी डिमांड एंड सप्लाई जेका इक़्तिदार थी आहे,
उहा ॾाढी किराए छॾींदा आहिनि हिन तमामु माना सस्ते अघ ते जेको आहे सो डेमोक्रेटिक फोर्स समझोतो करे वेही रहियूं हे विया त सही पर पोयां जेको वॾो जेको गंद हो या जेको बि माना जनरल फैज़ हमीद सॼो हिसाब किताब करे वियो उन में फालतू में कोर्टुनि बि कीअं प्ले कयो कीअं फ़ैसिला आया कीअं हुनखे सपोर्ट में मिली कीअं 9 मई थियो पोइ 26 नवंबर थियो मुंहिंजे ख़्याल में पोइ साल जो ऐं हिकिड़ो रेवोल्यूशन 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 थिया त भले रेवोल्यूशन तव्हां आणियो पिया ऐं तव्हां खदो खाल रेवोल्यूशन वारा आहिनि ई कोन ऐं तव्हां को बि एस्टेब्लिशमेंट मां ॻाल्हाए सॼा रेवोल्यूशन ख़तमु ऐं हिननि इहो ई चयो त तव्हां असां सां ॻाल्हायो ऐं गन पॉइंट माना प्रेशर तूं फोर्स तूं ॻाल्हायो न त पोइ असां हीअं कंदासीं त बराबरि उन मां ॻाल्हि हिकिड़ी पर हाणे ॻाल्हि इहा आहे त रिकॉन्सिलिएशन जी गुंजाइश आहे ॻाल्हि इहा आहे त डेमोक्रेसी खे वरी रीएस्टेब्लिश थियणो घुरिजे ऐं इन बारे सभिनी लाइ बहितर आहे एस्टेब्लिशमेंट लाइ बहितर आहे इहो जेके डेमोक्रेटिक फोर्सिस जेके बि चयो उन लाइ बि बहितर आहे इहो पीटीआई लाइ बि बहितर आहे सभु वापसि हली पाकिस्तान में रिकॉन्सिलिएशन में वञूं ऐं हिकु डेमोक्रेटिक प्रोसेस ठाहियूं उन में सही तरीक़े सां मज़बूत आइन पंहिंजे बेहद में बीठो हुजे ऐं जेका मज़बूत जमहूरियत आहे उहा आइन खे मज़बूत कनि ऐं जेको मज़बूत आइन आहे उहो वरी जमहूरियत खे मज़बूत इहो को प्रोसेस तमामु लेट करे वियो आहे नाचिया 75 साल थी विया आहिनि असां अञा हुते ई जेके आहिनि त साॻिया लाचूं साॻिया चुगनि थियूं चवनि इहो मुल्क खे तमामु ॾुखी सूरत हाल में थो रखे ॿियो लॉ एंड ऑर्डर ख़राबु थी थिए कानून ऐं आइन जी जेका बालादस्ती आहे उहा ख़राबु थी थिए तव्हां ॾिठो ई जेको कोयटा वारो मामिलो थियो जी छोकिरी जेका हुई शीतल बानू उनखे मारियो वियो या रोज़ के मर्डर्स थियनि था पिया उहो सिर्फ़ु इहो ॿुधाए थो पियो त जिरगा ऐं इहे सभु शयूं जेके आहिनि वरी फैशन में अची वियूं आहिनि ऐं कानून जेको आहे या जेको सिस्टम आहे उन में ईअं दरारूं पइजी ऐं उहो दरारूं जेके आहिनि ॾाढियूं ख़राबु ऐं सोवियत यूनियन कहिड़ो वॾो पावर हो दुनिया जे अंदरि पर उनखे अंदरो जेको आहे खोखलो करे छॾियो हुनजी जेका बि सिस्टम में बीठो KGB हूंदी हुई कम्युनिस्ट पार्टी सोसाइटी में ज़ाहिर राय जी आज़ादी कान हुई मैशियत तबाह थी वई नेट सुविधा अंदरो अंदरो किरी पियो असांजा केतिरा ई अहिड़ा इंग्रीडियंट्स आहिनि जेके सोवियत यूनियन सां मिलनि था पिया हिन करे इमरान ख़ान सां डायलॉग सख़्तु ज़रूरी आहिनि ॻाल्हायो वञे पर ख़ान साहब जो जेको इहो रवैयो आहे ज़िद आहे या जीअं बि आहे उहो ख़ान साहब खे हाणे ख़बर हुअणु घुरिजे त अमेरिका जेको आहे सो कर वठी जेको आहे हिन गवर्नमेंट सां ऐं जेको बि सिस्टम आहे फील्ड मार्शल या जेके बि आहिनि उन सभिनी फैक्ट सां ॻाल्हाए थो पिए उनजो डैमेज जेको आहे ख़ान साहब जो थिए थो छाकाणि ख़ान साहब पावर कराइण जी कोशिशि पई कई जॾहिं खां ट्रंप ईंदो त मुंहिंजी आज़ादी थी वेंदी ट्रंप ईंदो त हीअं थी वेंदो ट्रंप ईंदो त हूअं थी वेंदो पोइ ज़ुल्म कलीज़ाद ईंदो अलाए छा थींदो इन पर आया न आहिनि नाजात तालिबान हिते आंदा हे खणी आया तालिबान उहे तालिबान इन करे खणी आया कि वॾो हिकिड़ो कब्ज़ो करे चकर में आहे हीउ जेको आहे सो हिकिड़ो सॼो जेको फोर्स इस्तेमालु करे हीउ माना पावर सां इमरान ख़ान जी शिकल में आमरियत पिया आंदर उन में ज़बरदस्त नाकाम पिया मुंहिंजो वाक़ई बि शहर आहे वाक़ई बि जा कारकुन आहिनि वाक़ई बि सां प्यार था कनि पिया पर ईअं केरु बि कोन थो केरु बि केॾो वॾो इनकलाबी छो न हुजे इहो कोन था वठी सघनि इन करे पार्टी PTI खे ख़ासि करे कल्ह जो जेको आहे उन्हनि बावर करे ॿुधायो तव्हां जेको चयो पियो कुझु कोन करे सघंदा ऐं सभु हैरान हुआ त 9 मई जो छो कोन थियो आहे उहो बि थी वियो हाणे पोइ अञा ताईं फैज़ हमीद साहिब जो फ़ैसिलो कोन थो अचे पियो उहा ॻाल्हि पई जेका हिकिड़ी बग़ावत हुई PTI जी शक्ल में रियासत जे ख़िलाफ़ उनजे पोयां इंटरनेशनल धुरियूं हुयूं उहे हाणे छा ॻाल्हाइजे प्लेटफॉर्म ते उहे सभु टुटी वई तंहिंजे करे हाणे PTI खे बि सम्झणु घुरिजे ऐं असीं सम्झूं था त वरी को नओं चार्ट ऑफ डेमोक्रेसी ठहणु घुरिजे हुन में सभु पाकिस्तान आहे इन करे त आइन आहे चार्टर ऑफ डेमोक्रेसी नओं ठहणु घुरिजे काई साहब मुंहिंजी ॻाल्हि खे अॻियां वधाईंदसि करीम साहब छा एड कंदो की हिन वक़्तु जेको माहौल असां में नज़र अचूं पिया बज़ाहिर त ज़ाहिर आहे उहा केस हुनजी हुकूमत आजियां बि करे पई ऐं हीउ सिलसिलो ॼाणाए पियो वञे त अञा हीउ ज़ाहिर आहे असांखे नज़र ईंदो पर ऐवाननि में न का ऑपोज़िशन न को लीडर न का अहिड़ो ॿियो मामिलो हीअ हुकूमत कीअं अॻियां हलंदी जेका ॻाल्हि काई साहब कनि पिया त PTI वारनि खे त सोचणो पवंदो त हुननि जे लाइ अॻियां जो रस्तो छा आहे पर ख़ुदि हुकूमतुनि खे या उहे माण्हू जेके हिन वक़्तु मौजूदु आहिनि उन्हनि खे बि सोचणो पवंदो त हाणे अॻियां हितां खां वधिणो कीअं आहे असां सम्झूं था त डेमोक्रेटिक प्रोसेस खे हलणु खपे
2014 जो जेको धरनो थियो हो उहो धरनो ज़हीरुल इस्लाम ऐं रायल शरीफ़ करायो हो। हाणे त ओपन सीक्रेट थी वई आहे ऐं उनखे पॉलिटिकल फोर्सिस हुयूं जंहिंमें पीपल्स पार्टी जो मेजर रोल हो, जंहिं सभिनी खे जेके पार्लियामेंट में फोर्सिस हुयूं जिन ऑल द वे जेको आहे सो सेशन हलिया, जॉइंट सेशन हलिया, ऐं पाण हुन में शरीक हुउसि। ऐं उहो जेको पॉलिटिकल प्रोसेस जेको पार्लियामेंट में हलियो, जंहिं हीअ जेको यलगार हुई, सुनामनी हुई जेका इस्टेब्लिशमेंट जी या ज़हीरुल इस्लाम जी या रायल शरीफ़ खे रोकियो वियो। हाणे मसइलो इहो आहे त PTI अञा ताईं सम्झण लाइ तयारु कान्हे। PTI जेको रस्तो वरिती ऐं हिकिड़े ज़माने में सेकेंड वर्ल्ड वॉर खां पहिरीं या पोइ जेको आहे सो स्पेन में हिकिड़ी वॾी जेका आहे सा बग़ावत ठही हुई। हिकिड़े पासे डेमोक्रेट्स ऐं कम्युनिस्ट ऐं लेफ्टिस्ट हिकिड़े पासे हुआ, ॿिए पासे फ्रांको हो जेको डिक्टेटर हो, 40 साल रहियो। त हाणे उहो सॼी दुनिया जा जेके डेमोक्रेट्स हुआ या लेफ्टिस्ट हुआ उहो स्पेन में अची विया उन सिविल वॉर में, ऐं हिकिड़े पासे जेके सो इहे फ्रांको वारा हुआ। पाकिस्तान जो बि इहो ई जेको सो PTI अञा ताईं सम्झण लाइ तयारु कान्हे। ऐं PTI चए थी त असां डेमोक्रेसी ते बिलीव कयूं था ऐं ॻाल्हियूं उहे थी करे जंहिंमें फाशिज़म ऐं उनमें जेको आहे सो डिक्टेटरशिप मज़बूत बि थिए। ॾिसो जेकॾहिं उन्हनि खे एंटी टेररिस्ट कोर्टनि में सज़ा आई आहे त हाई कोर्ट्स ऐं सुप्रीम कोर्ट्स में बि उहे वञी सघनि था। वो तो ऐलान ऐं थियो आहे त उन में फैसलनि खे कुझु न चैलेंज कुझु कयो उन्हनि खे वेंदो। रिलीफ जेके बि मिली वेंदो या होपफुली छा थो थिए वक़्तु ॿुधाईंदो, मूंखे ख़बर कान्हे छा थियण वारो आहे। पर मक़सदु आहे त इहे ॿ फोरम्स आहिनि, हाई कोर्ट ऐं सुप्रीम कोर्ट जा। ॿियो जेको आहे सो जेको पर करीम साहब केतिरा फैसला हू चैलेंज कंदा? हू ॼाणाइनि पिया त हिते त लाइनियूं लॻल आहिनि, ॾिसो न इहे सुनामी आयल जेके आहे। इहो जेको फ़ैसिला जेके आहिनि उन सां नेचुरली जेके डेमोक्रेट्स आहिनि या जेके पॉलिटिकल वर्कर्स आहिनि उन्हनि खे का ख़ुशी त कान थी आहे। असीं वेलकम त कोन था कयूं आहिनि अहिड़नि फ़ैसिलनि खे जंहिंमें सॼो डेमोक्रेटिक फोर्स तव्हांजो जेको आहे सो ज़रूरी न आहे त इमरान ख़ान जी सोच वारा हुजनि माण्हू। इलाही माण्हू इमरान ख़ान जी पार्टी में उहे आहिनि जेके ॿियनि पार्टीज़ खां बि विया आहिनि। त इनखे असीं वेलकम नथा कयूं। ऐं सम्झां थो त उन्हनि खे PTI वारनि खे हाई कोर्ट्स ऐं सुप्रीम कोर्ट जो सहारो वठनि, डेमोक्रेटिक फोर्सिस सां ॻाल्हाइनि ऐं जेको हिकिड़ो फ्रेमवर्क 73 जो कॉन्स्टिट्यूशन आहे उन में रही करे चीज़नि खे अॻियां वधाइनि। जेकॾहिं उहे इहे चीज़ूं नथा कनि त पोइ सम्झो त डेमोक्रेसी खे बि ख़तरो आहे ऐं जेको पार्लियामेंट्री सिस्टम खे बि ख़तरो आहे। ऐं ख़ुदा न ख़ासा को हादसो थी थो वञे त पोइ सम्झो त जेको लूडो जी गेम जेका कान हूंदी आहे, जेको माण्हू सांप और सीढ़ियूं, उहा जेको 99 ते बि जेको नांग वेठो हूंदो आहे उहो वरी करे ॿुड़ी ते पहुचाए छॾींदो आहे। पर करीम साहब जंहिं ख़तरे जे पासे मां निशानदेही कयो पिया त उहो रुगो सिर्फ़ु PTI जे करे थींदो? हुन में ॿियनि पार्टियुनि जे करे अवां ॼाणायो त जेकॾहिं PTI हिन हे रस्तो नथी चूज़ करे त पोइ ख़तरा आहिनि? ॾिसो हालात जेके ख़िते जा आहिनि उन जा असरात बि असांजे मुल्क ते अचनि था। ऐं असांजो मुल्क में 75 सालनि खां ख़िते जा हालात ऐं इम्पीरियलिज़म या जेके बि सुपर पावर जा जेके बि कोल्ड वॉर जा या अॼुकल्ह जेके हालात आहिनि उन जा इफेक्ट्स बि असां ते नज़र थी था सघनि ऐं सदाईं थिया आहिनि 75 साल खां। त असांखे इलाही चीज़नि खे जेके डॉट्स खे मिलाइणो पवंदो ऐं उन में PTI अगरि दानिशमंदी करे थी, डेमोक्रेटिक फोर्सिस इकट्ठा था थी वञनि त पोइ चीज़नि जो मुक़ाबला बि थी सघनि था। पर जेके ख़िते जा हालात आहिनि या जेके चीज़ूं नज़र पियूं अचनि इन ख़िते में जेके डेवलप थींदे नज़र पियूं अचनि गुज़िरियल 15 महीने 1.5 महीने खां, त उन में जेको आहे सो हादसा थी सघनि था। उनखे त हाणे गॾियल नमूने मुंहुं ॾेई सघिजे थो। ठीक, नुसरत भाई साहब क्या कहेंगे आप? और साथ साथ अब आगे की हिकमत अमली क्या होगी? 5 अगस्त भी करीब है और इससे पहले इन खदशात का इजहार किया गया था, लेकिन क्या PTI को खुद भी अंदाज़ा था कि ये जो सज़ाओं का सुनामी है या जो मामलात अब जिस नहज से सामने आए, PTI को खुद इस बात का किस हद तक अंदाज़ा था? अब आगे की हिकमत अमली क्या रहेगी? ऐवान में बैठना है, बाइकआउट करना है, 5 अगस्त वाला एहतजाज, कब तक ये मामला क्लियर होंगे PTI की जानिब से? देखिए, जहाँ तक इसकी बात है कि जो
सुनामी आई है सदाओं की, लिटरली इस तरह किसी ने नहीं सोचा था कि वो जज साहब बैठेंगे और जिस तरह बाटा की कीमत होती है ना 999, इस तरह वो सबको 10 साल 10 साल 10 साल 10 साल सजा देते रहेंगे। वो लोग जो शहर में कभी गए ही नहीं है आज तक, उनको आप बताएं, जरताज गुल, ये शंदाना गुजार, वो क्यों जाएंगे फैसलाबाद? पागल है क्या? या फिर आलिया हमजा जो बेचारी लाहौर में भी है, वो फैसलाबाद में भी है, वो मियांवाली में भी है, और वो पता नहीं और कहाँ कहाँ है। लेकिन उससे साहबा कुछ लोग बरी भी तो हुए हैं, शाह महमूद कुरैशी साहब बरी हुए हैं, फवाद चौधरी साहब, कुछ और नाम भी हैं, वो बरी भी तो हुए हैं। वो बरी हुए हैं, आपको पता चल जाएगा कि बरी हुए हैं, मैं अभी उसके ऊपर कमेंट नहीं करूंगी। खैर, बहरहाल जो लोग इस तरह जिनको सजाएं मिली हैं, आपको पता है कि didn't deserve this punishment, लेकिन जब अगर डॉक्टर यास्मीन अंदर रह सकती हैं और चीमा साहब अंदर रह सकते हैं, चौधरी साहब अंदर रह सकते हैं, लियाज साहब रह सकते हैं, तो फिर बाकी लोग भी रहेंगे। उनमें तो कोई वो नहीं है, सब जेल में जा रहे हैं, सब पता नहीं अब कितने सालों बाद निकलते हैं, 10 साल बाद निकलते हैं, या अल्लाह जाने उससे पहले आ जाते हैं या बाद में आते हैं। लेकिन ये एक्सपेक्टेशन में नहीं था बिल्कुल। हाँ, ये जरूर था कि ये 5 अगस्त का जो है, इससे ये हुकूमत या एस्टेब्लिशमेंट जो है बहुत ज्यादा हरासा हो चुकी है, और उसके लिए वो गिरफ्तारियां करेंगी। पहले तो उन्होंने गोलियां चलाई और मारा हमारे बच्चों को, लेकिन इस दफा ये था कि ये पहले से गिरफ्तारियां करना शुरू कर देंगे, जेलों में डालेंगे या जहां पर भी रखेंगे। लेकिन इस तरह नहीं था कि इस किस्म की चीज होगी जो कि बिल्कुल ही अनबिलीवेबल है। किसी मुल्क में, किसी दुनिया के किसी मुल्क में इस तरह की सजाएं नहीं मिलती। और फिर दूसरा ये कि क्या ये आपने कहा 5 अगस्त तक ही रहेगा या आगे भी जाएगा, तो या अब हम लोग असेंबली में होंगे कि नहीं होंगे, इसके लिए पहले ही प्राइम मिनिस्टर इमरान खान साहब ने कह दिया था कि इसको असेंबली से आप लोग इस्तीफा दें और बाहर निकलेंगे। तो जाहिर है जो लोग बैठे हुए थे अंदर, उनका दिल नहीं करता कि वो इस्तीफा दें और बाहर निकलें, लेकिन अब मोस्ट प्रॉब्लम इनको करना पड़ेगा ये, क्योंकि असेंबली से बाहर आना ही जरूरी है। और वो उससे बाहर आ जाएंगे। नाहल करने का मतलब ये कि वो उसका बाय इलेक्शन करवाएंगे, तो जाहिर है कि नून लीग और पीपल्स पार्टी के लोग जीतेंगे, और फिर इस तरह जो 2/3 तो ले ही चुके हैं ये, उसके बाद वो सारी की सारी असेंबली इन्हीं की हो जाएगी। पीटीआई तो गई होते होंगे, बस इनका ख्याल ये है। लेकिन बार बार मैं यही बात करती हूँ कि मारने वाले से बचाने वाला बड़ा है। जो मर्जी ये लोग कर लें, इंशाल्लाह जिस तरह डटे हुए है हमारा लीडर, जिस तरह उसने इतनी तकलीफ का जिस तरह उसने मुकाबला किया है, और आज तक वो इस बात के ऊपर कायम है, वो चीज हो ही नहीं सकता कि वो इस चीज को ना जीतें। ठीक, लेकिन उसमें सब सबूत तो मौजूद हैं। अब जिन केसेस का अब जिक्र हो रहा है, जिसमें सजाएं हो रही हैं, उनके सबूत भी मौजूद हैं, और जो दूसरे मामलात हैं उनके हवाले से भी बातें हैं कि सबूत मौजूद हैं। तो कौन से सबूत नाजिया, कौन से सबूत कि वो वहां पे जब गो कमांडर हाउस में जा रहे हैं, तो एक तो नंबर 1 वो कैंट एरिया है, जमान बाग से निकले हैं, लिबर्टी गए, लिबर्टी से जाके आगे गो कमांडर हाउस जा रहे हैं, बीच में कहीं पे कोई बैरियर नहीं है, कहीं पे कोई फौजी नहीं है, कहीं पे कोई पुलिस वाला नहीं है। गो कमांडर हाउस कोई जा ही नहीं सकता, वहां चिड़िया पर नहीं मार सकती। मैं 1000 बार ये बात कर चुकी हूँ, मैं खुद कैंट की पैदावार हूँ, सारी उम्र मैंने कैंट में गुजारी है। हमें अपने घर जाने से पहले भी दिखाना पड़ता है शनाख्ती कार्ड कि ये जी अब्बा के घर जा रहे हैं, तो हमें इजाजत मिलती है। साइप्रस पे जा रहे हैं, इस पे जा रहे हैं, शनाख्ती कार्ड रख लेते हैं, वापसी पे हम आते हैं तो शनाख्ती कार्ड लिया जाता है। किसने किया उसने? जब लोग हमारे पहुंचे, जो डॉक्टर यास्मीन के जिसको एविडेंस आप लोग कह रहे हैं, वो बेचारी उसके गाड़ी के ऊपर बैठी हुई कह रही है अंदर नहीं जाना, तोड़फोड़ नहीं करनी है, अंदर नहीं जाना। लेकिन जब ये लोग पहुंचे हैं तो गाड़ियों से सिविल ड्रेस में लोग उतर रहे थे, बड़ी बड़ी गाड़ियों से, और वो अंदर जा रहे थे और बाकियों को प्रमोट कर रहे थे, चलो चलो अंदर चलो, जबकि वहां तोड़फोड़ हो चुकी थी, आग लग चुकी थी। वो कमांडर साहब जो बेचारे थे वो सिर्फ हाथ बांध के वहां पे खड़े थे, और उनकी बीवी बच्चे अंदर उनको कमरे में कर दिया था। कुछ भी नहीं किसी ने किया था, ये सब कुछ पहले से हो रहा था, पूरा प्लान था। ये जो है 9th में, ये एक्चुअली 9/11 है, जिसके बाद आज तक मुसलमान नहीं संभलने पाए। अमेरिका हर मुल्क उस मुसलमान मुल्क में गया और वहां पे तबाही मचाई उसने। अब पाकिस्तान रह गया था, पाकिस्तान पहले तो खैर नहीं था, रह गया तो नहीं कहना चाहिए। अफगानिस्तान का जो हो रहा था उसमें भी हमने कोई 85,000 के करीब लोग अपने गंवाए हैं। अब फिर वही सब कुछ हो रहा है। अब पता नहीं कौन से मुआहदे कर रहे हैं ये उनके साथ, अंदर ही अंदर, कुछ पता नहीं है। पाकिस्तान का मिनरल तो जाएगा ही जाएगा, गैस और तेल व्हाटएवर जो भी है वो भी चला जाएगा, लेकिन क्या पाकिस्तान के अवाम को कुछ मिलेगा? उसके मुझे सवाल ही पैदा नहीं होता। ये बिल्कुल वो अफ्रीका की, आपने अगर वो देखी है ब्लड डायमंड,
तो आपको पता चलेगा कि किस तरह बड़े बड़े गड्ढे उस मुल्क में रह गए, गुर्बत वहीं की वहीं है और सारा डायमंड फ्रांस और अमेरिका और दूसरे मुल्कों में जा चुका है। इसी तरह हमारी तमाम जो गैसें हैं, पत्थर हैं, जो बाकी चीजें हैं, वो सब की सब जा चुकी होंगी। गोल्ड तो अभी से ही निकल के जा रहा है, बाकी सब चीजें भी चली जाएंगी और वो गड्ढे वहां पे रह जाएंगे और आवाम की गुर्बत इसी तरह होगी। एक ज़राई मुल्क को जिस तरह गैर ज़राई किया जा रहा है डेलिबरेट एफर्ट के साथ, वो मुझे बताएं, वो कोई इंसान जो जरा सा भी उसके अंदर मुल्क की मोहब्बत हो, वो इस तरह कर सकते हैं। अब किसान की क्या हालत है इस वक्त, कोई सोच नहीं सकता किसान की क्या हालत है। एविडेंस, कौन सा एविडेंस है, मुझे बताएं कौन सा एविडेंस है। वहां पे अगर लोग थे भी तो वो ना आग लगा रहे थे ना कुछ और कर रहे थे, उनको बार बार मना किया जा रहा था अंदर नहीं जाना, आग नहीं लगानी। ये इन लोगों की पूरी प्लानिंग थी। किसकी प्लानिंग थी? आज भी तो 10 साल के 20 साल के बाद सबको समझ आ जाएगी ठीक। किसने तो किया नुसरत साहब, ये सब कुछ पॉलिटिकल विक्टिमाइजेशन था, प्लानिंग थी, जिस तरह से आपने बताया, इसमें आप नहीं समझती कि पाकिस्तान तहरीक इंसाफ का कोई हिस्सा था, कोई गलती थी? बिल्कुल नहीं, मैं उसके अलावा भी जो मामला जिस नेज तक आज पहुंचे, कोई तकरीरकारी नहीं करनी। आप लोगों ने कोई तकरीरकारी, सारी उम्र से खान साहब का यही था। मैं आपको बताती हूँ, मैं 2012 से एक जलसा उनका अटेंड किया है, मैंने एक मीटिंग अटेंड की है। कभी उनके मुंह से कोई ऐसी बात नहीं निकली जिसपे वो कहें कि आपने ये गलत काम करना है, क्योंकि वो हमेशा ही कहते थे अवाम भी मेरी है, फौज भी मेरी है, पुलिस भी मेरी है, मैं किसी को नुकसान पहुंचाने की इजाजत नहीं दे सकता कि इनको नुकसान पहुंचे। तो वो आदमी किस तरह आग लगवा सकता है, वो आदमी किस तरह लोगों को मरवा सकता है या कुछ और करवा सकता है, ये सब खुल के आएगा। आज नहीं तो 10 साल बाद, 15 साल बाद, लेकिन आएगा, सब कुछ सामने होगा। हम हो या ना हो, इससे फर्क नहीं पड़ा, लेकिन चीजें खुलेंगी किसने करवाया और क्यों करवाया। ठीक। नुसरत साहबा, जो आपने चीज़ें बताई वो भी तारीख का हिस्सा हैं, जो आप बता रही हैं, और ज़ाहिर है जो तकारीर हुई, जो बयानात थे, जो ट्वीट्स हुए, वो भी तारीख का हिस्सा है। काज़ी जावेद साहब, छा चवंदो अवां, छा रिस्पॉन्ड कंदो? ईंदड़ ॾींहं में छा मंज़रनामो जुड़ंदे ॾिसो पिया? जेका अवां ॻाल्हि कई ऐं डॉक्टर साहब ॻाल्हि कई, त को ॾिसो पिया को अहिड़ो को मुआहिदो थींदे, को डेमोक्रेटिक मुआहिदो, इन्हनि ॿिन्हिनि में को ॻाल्हियुनि जो दर खुलंदे ॾिसो पिया अवां, या ही मामरा अञा वधीक अवां खे ख़राब थींदे नज़र पिया अचनि? कम अज कम पाकिस्तान पीटीआई जेका आहे उहा जेका तहरीक इंसाफ़ असां वारी, उहा एतिरी ताक़त में न आहे जो गवर्नमेंट खे टॉपल करे सघे, कायमादी मूवमेंट हलाए सघे, अहिड़ी का मूवमेंट जेका तमामु सगारी मूवमेंट हुजे ऐं जेको आहे सो तब्दील थिए। तव्हां ॾिठो त ग्रैंड डेमोक्रेटिक अलायंस जेको हो उहो PMLN हुई, पाकिस्तान पीपल्स पार्टी हुई, मौलाना फजल रहमान हो। त हींअर जेको मौलाना फजल रहमान साहब आहे उहो हिननि सां गॾु कोन्हे वेठो, अगरि जो गवर्नमेंट सां ले करे थो नथो करे पियो त ही कम अज़ कम का बि चेंज कोन था आणे सघनि। नथा आणे सघनि त पोइ ही त 27 अमेंडमेंट हाणे को पाण जेको आहे सो हिन गवर्नमेंट मां हथ कढनि, या को पीपल्स पार्टी को PMLN सां न ठहे ऐं हिननि सां इतिहाद जोड़े, वरी कोई गवर्नमेंट में वेझी साठो सेनेट इलेक्शन में थियो, अहिड़ी का कार्रवाई थी सघे थी पई। बाक़ी का हिन सिस्टम खे जेका चैलेंज न आहे। फील्ड मार्शल उते जो उते ई वेठो हूंदो ऐं अमेरिका सां तमामु ज़बरदस्त दोस्ती डेवलप थी वई आहे, साॻियो ट्रस्ट चाइना सां बि डेवलप थियो आहे ऐं पाकिस्तान में ईअं को तेज़ीअ सां तकड़ में हथ कोन थो विझी सघे, को फलगाम करे अलाए छलगाम करे, हिंदुस्तान कोशिशूं कयूं ऐं माज़ीअ में जनरल बाजवा उन्हनि सां कई तरीक़े सां डील कंदो, या जंहिंजे हुअण जे करे, इमरान ख़ान जे हुअण जे करे उन्हनि आर्टिकल 370 जेको आहे सो हुनजे तहत जेको कश्मीर खे उन्हनि अनेक्स करे छॾियो, पंहिंजो हिसो बणाए छॾियो। उहे सभु शयूं हिन जे ज़माने में थियूं ऐं मुआशी तबाही हिन जे ज़माने में थी, मुआशी मैक्रो इकोनॉमी स्टेब्लिश पई थिए। बाक़ी गुरबत जेका आहे तमामु बदतर थी वई आहे, माण्हुनि जो हाल ॾाढो ख़राबु आहे ऐं जेका बैड गवर्नेंस आहे उहा तमामु घणी आहे ऐं इहा बैड गवर्नेंस हीअ जो पाण को कमु ख़राबु करे विझनि गवर्नमेंट पारां, बैड गवर्नेंस ॾेई मुआशी तौर ते गोल्स अचीव न करे, अफ़वाह ते ज़र तमामु ख़राबु थी पए, त को हिन सिस्टम खे को धचको लॻी सघे थो, अदरवाइज़ को कोन्हे। बाक़ी बैन अवी तौर ते त पाकिस्तान तमामु कंफर्टेबल आहे। अहिड़ो त कंफर्टेबल मुंहिंजे ख्याल में माज़ी जे 20 सालनि में न हो। अमेरिका बि गॾु आहे, चाइना बि गॾु आहे, अहिड़ा जेके आहिनि से 12-20 मुल्क, सऊदी अरब खां वठी, टर्की खां वठी, उहे बि असांजा दोस्त आहिनि।
एॾा त इंडिया हेॾी सारी पावर है, दुनिया जी चौथी इकोनॉमिक पावर है, हुन वटि बि शायदि डिप्लोमेसी कामयाबु कंदी सही कामयाबु वई आहे। असां जेके ड्यूटीज़ हुयूं या टैरिफ हुयूं जेके अमेरिका आहियूं उहे 29 हुयूं, हुन मां 10% घटि थी वियूं। इज़राइल जी टर्की खां पोइ इन टैरिफ जेके अमेरिका आया आहिनि हुनजो वॾो बेनिफिशियरी पाकिस्तान आहे। पाकिस्तान वरी पेट्रोल हवाले सां का इंडिया अमेरिका खां डील कई आहे। त उहा जेका न्यू कॉन्स हुई आहे, जेका जुल्म खलीलज़ाद वारी पार्टी हुई, जेका ट्रंप वारी पार्टी, उहा त बिल्कुलु ठही वेठी आहे। मूंखे त 3-4 सालनि ताईं को बि अहिड़ो ॾिसण में कोन थो अचे त गवर्नमेंट खे इशू हुजे अनलेस एंड अनटिल पाण कनि, जीअं हे 6 कैनालनि वारो इशू क्रिएट कनि, पंहिंजो पाण क्रिएट कनि, पंहिंजे लाइ ॾचो क्रिएट कनि, जीअं हिननि जेको आहे सो अहिड़ा ॿिया 27 अमेंडमेंट जे हवाले सां ॿुधां पियो अहिड़ी हरकतूं कनि था पिया, कमु करणु आहे। मुंहिंजे ख़्याल में वरी इमरान ख़ान खे निगोशिएशन टेबल ते आणणु घुरिजे, हुनखे अचणु घुरिजे, छाकाणि त हीउ अगरि वधीक वक़्तु जेल में रहंदो इहो ख़ुदि जेको आहे हुनखे अञा वधीक पॉपुलर कंदो ऐं वॾो लीडर कंदो, ऐं यकीन उहो सिस्टम खां ॿाहिरि कोन हुनखे हींअर इक़्तिदार जे आफत ते कहिड़ो माण्हू हूंदो जेको चवंदो बड़ा सभु कमु भलो थी वियो, पर हू ॻाल्हाइण थो चाहे पियो सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु इस्टेब्लिशमेंट सां नथो ॻाल्हाइणु चाहे। हीअ जेका डेमोक्रेटिक जेका बि फोर्स आहे उहा इंतिहाई कमज़ोर, हुनजी एतिरी पॉपुलरिटी, हुनजी एतिरी स्ट्रेंथ आहे ई कान का। ऐं हिननि खां पुछो असांजी जेका थी आहे PTI वारी भेण, हीअ त फार्म 47 तां आया, पोइ जेको 2017-18 में जेका इलेक्शन थी उहो छा उहो कीअं आयो इमरान ख़ान, तंहिंजे करे पाकिस्तान जी जेका इलेक्शन आहे उहा अञा ताईं जेका ट्रांसपेरेंट आहे, उहा थ्रू आउट ट्रांसपेरेंट आहे। पाकिस्तान लाइ वॾे वॾो डिफिसिट आहे डेमोक्रेसी जो, सिर्फ़ु पाकिस्तान खे केॾी महिल जेको आहे तमामु ॾुखी सूरताल में पहुचणु चाहींदो, तंहिंजे करे सभई होशियार नाखून वठनि ऐं पाकिस्तान खे डेमोक्रेटिक प्रोसेस में आणनि ऐं सभई डेमोक्रेसी में वेही इनखे सिस्टम खे हलाइनि। पाकिस्तान में सिस्टम त न हले त पोस्ट ऑफ फेडरेशन टच में अची वेंदो। तव्हां खां बलूचिस्तान परेशान लॻो पियो आहे, असांखां पिशावर KPK परेशान लॻो पियो आहे, असांजी सिंध जेका आहे ज़रदारी साहिब सां घणनि ॻाल्हियुनि में मुतफ़िक़ न आहे, उहो ख़ुदि हिकिड़ो नुक़सानु। जेकर सिस्टम बचे, इंस्टीट्यूशन बचनि, कॉन्स्टिट्यूशन प्रिवेल करे, डेमोक्रेसी प्रिवेल करे, प्रॉमिस ऑटोनॉमी प्रिवेल करे ऐं इंसाफ़ प्रिवेल करे, ऐं इन तरीक़े सां पाकिस्तान खे अॻिते कढे। पाकिस्तान जो मुस्तक़बिल तमामु ज़बरदस्त आहे अगरि जे पाण हिनखे सही तरीक़े सां वठी हलो, जेको फेयर ऐं फ्री, फेयर ऐं जेको बि जस्टिस जा जेके क्राइटेरिया आहिनि उन्हनि खे वेझो कंदा हलो। ऐं मुंहिंजे ख़्याल में त हींअर त बिल्कुलु हिननि त सभु कुझु मञी छॾियो आहे। हिकिड़ो जीअं मां चयो काई साहिब त हिकिड़ो फेवरेबल माहौल असांखे नज़र अचे पियो, इंटरनेशनली पाकिस्तान कंफर्टेबल नज़र अचे पियो, पर जेके हे अंदरि जी जेका सूरत हाल आहे, फेडरेशन मज़बूत थींदी जॾहिं फेडरेटिंग यूनिट्स मज़बूत हूंदा। करीम साहिब छा चवंदो आख़िर में अवां त जेका ॻाल्हि काई साहिब कई त जेतिरो वक़्तु ख़ान साहिब वधीक जेल में हूंदो ओतिरो वधीक पॉपुलर थींदो। ही जेके मामला नज़र अचनि पिया बाज़ार PTI जे लाइ तमामु घणो ॾुखियो वक़्तु आहे, पर का ख़बर न आहे वक़्त जी, वक़्तु बदिलजंदे बि देरि कोन थी लॻे, त हीअ वधीक पॉपुलरिटी ॾेई वेंदा त हुकूमतुनि खे सोचणो पवंदो। बिल्कुलु पंहिंजो असांखे हीअ ईअं आहे जीअं तव्हां सम्झो त जो बाइडेन खां पोइ ट्रंप पॉपुलर थी वियो ऐं जी अहिड़े नमूने तव्हां फर्स्ट वर्ल्ड वॉर खां पोइ जॾहिं वर्साइल ट्रीटी ठही त उनजे रद्दमल में हिटलर पैदा थी वियो। जेतोणीकि हिटलर जेका तबाही कई उहा सॼी दुनिया ॾिठी, त हिन में त कोई शक न आहे त हुनजो वोट बैंक वधे पियो ऐं पॉपुलर थींदो वञे। इन खे टैकल करणु डेमोक्रेटिक फोर्सिस जो कमु आहे ऐं को फस्ताईअ जी फोर्सिस कुझु कोन थियूं करे सघनि, हीअ उनमें पॉपुलर थींदो। त हाणे हिकिड़ी त ॻाल्हि इहा आहे। ॿी जेका ॻाल्हि आहे त खिते जा हालात जेके अनफोल्ड पिया थियनि उहो 2-3 महीननि में अञा वधीक अनफोल्ड थींदा। खिते जा हालात जे हिसाब सां असांजे लाइ मुंहिंजो पंहिंजो पॉइंट ऑफ व्यू आहे त फेवर कोन्हे, त असांखे इहे चीज़ूं बि ॾिसणियूं आहिनि त किथे हालात असांजे फेवर में कोन्हनि ऐं हीउ जेको जेतिरो रहंदो जेल में उहो पॉपुलर थींदो, उहो पॉलिटिकल फोर्सिस खे ॾिसणो आहे। फस्तायत फोर्सिस अञा हिनखे मज़बूत कंदियूं ऐं हीउ जेको आहे सो मसइलनि अञा बि 18 अमेंडमेंट जे हवाले सां क्लियर कोन्हे। अॼु बि जेके फस्तायत फोर्सिस आहिनि जो ठाह थी वञे त हीउ सदारती निज़ाम बि लाइ बि तयारु थी वेंदो, 18 अमेंडमेंट ख़तमु करण लाइ बि तयारु थी वेंदो, NFC जे लाइ बि
जे जेको सूबनि जो हक़ घटाइण लाइ बि तयारु थी वेंदो। सो इहो हाणे पॉलिटिकली चीज़नि खे ॾिसणो आहे। पॉलिटिकल फोर्सिस पाकिस्तान ठाहियो आहे ऐं पॉलिटिकल फोर्सिस पाकिस्तान खे हलायो आहे। ज़ुल्फ़िकार अली भुट्टो पॉलिटिकल फोर्स हो पाकिस्तान खे, जॾहिं टुटी वियो पाकिस्तान त हुनखे हलाए वियो। अॻिते MRD वारनि ऐं हाणे बि पॉलिटिकल फोर्सिस चीज़नि खे वधाए सघनि थियूं ऐं हुनखे टैकल करणु पॉलिटिकल फोर्सिस जो कमु आहे। करीम साहब वॾी महिरबानी मुंहिंजी, नुसरत भाई साहिबा, जावेद काई साहब, अवांजी बि वॾी महिरबानी। नाज़रीन गुफ़्तगू मां ॿुधी पंहिंजी फीडबैक सां आगाह कजो। वरी हाणे सूमरु ॾियाणे मां सां मुलाक़ात थींदी, तेसिताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह।